जिस गली में तेरा घर न हो बालमा, उस गली से हमें तो गुजरना नहीं। जो डगर तेरे द्वारे पे जाती न हो, उस डगर पे हमें पाँव रखना नहीं। जिस गली में तेरा घर न हो बालमा। তার কণ্ঠ একেবারে স্বতন্ত্র। অনেকের মতে ওই কণ্ঠস্বরে যেন মিশে আছে কোনো করুণ সুর, কোনো সুমধুর বেদনা। মুকেশ চাঁদ মাথুর, বেশি পরিচিত মুকেশ নামেই। कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे, तड़पता हुआ जब कोई छोड़ दे, तब तुम मेरे पास आना प्रिय। मेरा दर खुला है, खुला ही रहेगा तुम्हारे लिए। कोई जब तुम्हारा हृदय तोड़ दे। হিন্দি ছবির দুনিয়ায় সর্বাধিক জনপ্রিয় ও প্রতিষ্ঠিত শিল্পীদের সারিতে তার স্থান। পুরস্কারও পেয়েছেন অনেক। রজনীগন্ধা ছবির কই বার ইউঁ ভি দেখা হ্যায় গানটি তাকে জাতীয় চলচ্চিত্র পুরস্কারে সেরা পুরুষ প্লেব্যাক গায়কের সম্মান এনে দেয়। কই বার ইউঁ ভি দেখা হ্যায় ये जो मन की सीमा रेखा है, मन तोड़ने लगता है। अनजानी प्यास के पीछे, अनजानी आस के पीछे, मन दौड़ने लगता है। মুকেশের জন্ম 1923-এর 22শে জুলাই। বলিউডে ক্রমশ তিনি তার নিজের এক স্টাইল গড়ে তোলেন। তার বহু গানই ছবিতে রাজ কাপুর, মনোজ কুমার, ফিরোজ খান, সুনীল দত্ত ও দিলীপ কুমারের কণ্ঠে ব্যবহৃত। ফিল্মফেয়ার অ্যাওয়ার্ড পায় অনারির সব কুছ সিখা হামনে। सब कुछ सीखा हमने, ना सीखी होशियारी। सच है दुनिया वालों पे हम है अनाड़ी। दुनिया ने कितना समझाया, कौन है अपना कौन पराया। फिर भी दिल की चोट छुपाकर हमने आपका दिल बहलाया। পুরস্কৃত হয় পেহচান ও বেঈমান ছবির গান। খয়ামের সুরে তার কণ্ঠে কালোজয়ী কভি কভি মেরে দিল মে আবারও এনে দেয় পুরস্কার। कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि जैसे तुझको बनाया गया है मेरे लिए, कि जैसे तुझको बनाया गया। একের পর এক হিট গান উপহার পান দর্শক। सावन का महीना पवन करे शोर, जियारा रे झूमे ऐसे जैसे बनमाना थे मोर। सावन का महीना पवन करे शोर, जियारा रे झूमे ऐसे जैसे बनमाना थे मोर। दिल तड़प तड़प के कह रहा है आ भी जा, तू हमसे आँख ना चुरा, तुझे कसम है आ भी जा। दिल तड़प तड़प के कह रहा है आ भी जा, तू हमसे आँख ना चुरा, तुझे कसम है आ भी जा। जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहाँ। जी चाहे जब हमको आवाज दो, हम हैं वहीं
हमसे जहां अपने यही दोनों जहां इसके सिवा जाना कहां। বাংলায়ও গেয়েছেন বেশ কিছু মৌলিক গান। মন মাতার শান সকাল কেন শুধুই কাঁদে, নিত্যকার স্বপ্ন জাল মায়ায় কেন বাঁধে, মন মাতার শান সকাল কেন শুধুই কাঁদে। 1976-এর 27শে আগস্ট মুকেশের জীবনাবসান। সুরেলা কণ্ঠের এক আলাদা ঘরানা যেন তার। সেই রেশ আজও ছড়িয়ে রয়েছে গানের ভুবনে। लौट के आजा मेरे मीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। मेरा सुना पड़ा रे संगीत, मेरा सुना पड़ा रे संगीत, तुझे मेरे गीत बुलाते हैं। लौट के आजा मेरे मीत।